ठा ले ने घूंघट। न्यू घूंघट ना उठे, मुंह दिखाई दो पहले। तो फोन ल्याके तो दे दिया, और के लेगी? फोन तो फोन की जगह है। के बात है? रुसा दी के आंधी है? ना भाभी, न्यू ही बतलाऊं था मैं तो। के बतलाओ था? मन्ने भी तो बता दे। भाभी, समझा करो तम। हाँ, हाँ, समझ गई। मुंह कोन दिखांदी, मुंह दिखाई ना दिया होगा। फोन दे दिया भाभी 65,000 का, और के लेगी? हाँ, फोन तो तने न्यू दिया है, बाहर भीतर आणा जाणा पड़ेगा, फिर तेरा जी ना लागेगा, तो बात भी तो करनी जरूरी है, हैं? और देख, इसके नाम का मुंह दिखाई मैं देण लाग रही हूँ तने। या तो है तागड़ी सोने की, या तेरे जेठ ने घड़वाई थी मेरी खातर, पर कोनी बांधण पाई मैं, या आज तै तेरी। और ये भाभी, कड़े। इनकी के जरूरत थी? तू चुप रह, मैं देण लाग रही हूँ ना। और फिर या के कोई दूसरी थोड़ी ना है, मेरी तो छोटी बाहण है। तो पहले भी तो घणे ल्या दिए इसके, इब आप अपने क्यों दो हो? मन्ने कह दिया ना, मन्ने या छोटी बाहण मानी है, देवरानी कोनी मानी। अर देख, ये कड़े माँ ने दिए थे, यानी कि सासू माँ ने मेरे ती। और आज तै ये तेरे। बहुत सुंदर है दीदी। मेरे खातर के ल्याई भाभी? अनीता। दो थप्पड़ है। के करे बेटा? कुछ ना माँ, बस वो मुंह दिखाई घाल्या है इसका। बैठ जाओ माँ। मुंह दिखाई? हाँ। ये कड़े किस तरह दे दिए इसने? क्यों माँ? या पहर लेगी, मैं तो पहरदी कोनी। बावली बेटी, सोने के हैं। ये कौन सी किताब में लिख राखी है, जिसका सुहाग भाग नहीं रहे और वो ओढ़ना पहरना भी छोड़ दे, तो इसका मतलब वो जीवा ही कोनी फिर। इतना अधिकार भी कोनी के उसका, जो कोई पहर सके अपना खा सके मन का। अरे बेटी, मेरे ने है ना, बेटी दे दे, मन्ने दे लाडो, तेरे हाथां मिलने चाहिए मन्ने। पर माँ, दिक्कत के है? दीदी ने ही तो दिए हैं मेरे ते। बेटी, मैं समझूं भी दिए हैं, और तू भी समझण की कोशिश कर, मैं के कहूँ। ये खानदानी कंगन है, और मन्ने बहुत प्यार प्रेम तै बेटी घड़वाए थे, फिर भगवान ने वो चीज तो कोन छोड़ी, फिर या तो छोड़ बेटा तू। फिर माँ। माँ, ठीक कहवै है, कोई बात नहीं, थोड़े बहुत दिन पहर लेगी, पाछे दे देगी। बावली ना बने बेटा, मैं तन्ने कह दिया ना, मैं तेरे हाथां में देखना चाहूँ सूं। अरे बेटा। बेबे, बात या है, माँ ने एक बार जिद पकड़ ली ना, वा पूरी करके रहा करे। तो ले, ये तो मन्ने ही दे दे, सॉरी। ये पहर ले बेटा, सोने की कोई दिक्कत कोनी। ए माँ, ले, मेरे, ले। तू न्यू बता, मेरे बेटे की जगह तू सै ने? माँ, मैं हूँ, पर तन्ने बेरा है, बाहर भीतर जाणा पड़े, कोई ना कोई मेरे हाथ और काट ले जागा, इसे भारी भारी कंगन देखेगा तो। कोन काटे मेरी बेटी के, बड़ी बहादुर बेटी है मेरी। माँ, मन्ने न्यू बताओ, मैं भी तो इसी खानदान का हिस्सा हूँ, फिर मेरी गेल्या इतनी दुबात क्यों? हे बावली बेटी, तेरे मेरे कड़े तै आगी, अपना तो सारा काम एक सै, रही टूमां की बात है। ये तो बेटी मैं घड़वाए इसके थे, और तेरा जी करे है तो इसे तेरे घड़वा दूंगी पाछे। माँ, पसंद तो मन्ने यही है, पर कोई बात ना, ना चाहिए मन्ने। और वो भी इसने पहरे और चाहे मन्ने पहरे, बात तो एक ही है। ठीक है बेटी, समझदार सै। बहुत स्याणी। तू न्यू कर अनीता, सवेरे ड्यूटी पे जाणा है बेटी, और जा, हारी थकी है, तू सो जा जाके, जा। अरे माँ, आज तो मैं जमा थक ली। थक ली के, बाजी बाजी हांडे सै। अरे माँ, इसने न्यू ना धरे। ओए। ये है ना, या टूट जाएगी, इसे ना गो है। हाँ। दाऊ अपने सामने के टेक ले, ले माई, आण दे माई, ले, अरे कती है। अरे बेटी, मेरी बात सुन, सोण लाग जा ने, ये सारी टूम तार के ने, और तेरी जिठानी ने दे दिए, सारा धरा ढका अपने वाए करेगी। ठीक सै माँ। ठीक सै ने? अरे संदा उधर लेना ना कर बेटा, समझ में आ गई ने? हाँ माँ। ठीक। जब जिठानी तै उल्टे दिवाने थे, तो मेरे ते ये टूम दे का नाम भी क्यों करया? के बात होगी? के दे के गई माँ और भाभी? दे भी गई और उल्टी भी लेगी। मतलब? मतलब के था, कंगन लेके आई थी, माँ ने उल्टे दिवा दिए। उल्टे क्यों दुआ दिए? न्यू कहे, खानदानी कंगन है, बड्डी बहू का हक है। क्यों, मैं इस घर की बहू कोन्या? देख स्याणी, एक बात बता मन्ने, ठीक सै, भाभी के बनवा रखे थे, तो भाभी ते ठीक सै। यार, विधवा लुगाई का के काम कंगन का, न्यू बता दे ना। तो बावली हो रही के, भाभी है वा मेरी माँ समान, थोड़ी लहजा तो बोल ले। के लहजा तो बोल लूं? एक बात बता, उसकी चीज होंगी वे? फिर उसकी चीज है तो मैं भी तो इसी घर की बहू हूँ। तो तेरा के कमी छोड़ राखी है, कितने की तो घाल राखी है। कंगन तो कोनी घाले मेरे। मैं ल्या दूंगा, राजी? ल्या देगा, बेरा है कितने तोले के हैं, ल्या देगा। और बात ल्याण की कोनी, फिर मेरे तै दिया भी क्यों, नू बताओ ना। जब ना ही देणा था तो नाम क्या खातर करे थे? तन्नै सुणाणी है के मेरे तै? मैं बाहर चल जाऊं? स्याणा, मैं थमनै बाहर जाण की कोनी कहूँ, मैं तो बस इतना कहूँ हूँ, अब आप माँ नै इतना समझा दो कि मेरी टूम ठेकरी मेरे धोरै रहण दे। पढ़ी लिखी हूँ, समझदार हूँ, अपणी चीजां का ध्यान खुद राख सकूँ हूँ। भाभी तै दिवाण की के जरूरत है? बावळां आली बात ना करै। जब तै मन्नै होश संभाळ्या है ना, जब तै देखण लाग रह्या हूँ, सारा लिया दिया भाभी ए करै है। माँ की टूम, बाबू का किमे बाहर का खर्चा, सारा भाभी संभाल रही है। अर ऊँ भी भाभी धोरै रहेंगी तो सेफ रहेंगी। तेरी भाभी का गित्ता खत्म हो गया हो तो इब मैं सो जाऊं? सो जाइए, ले इसनै धर दे। धर दो एड़े, इसनै के ठा कै भाजै। ओहो दीदी, आप अड़ै हो अर मैं आपनै सारा घर में ढूंढती फिरूं। के बात होगी? बस जाण की तैयारी थी, फिर मखा थोड़े पैसे ले ल्यूं। अच्छा, आपकी अमानत। वैसे मानना पड़ेगा दीदी आपनै, टूम घाल भी दी अर तरवा भी ली। के मतलब? मतलब तो किमे ना, दिमाग तो बहुत शातिर ले रही हो आप। कैसी बात करै है तू, पागल है। ये दिमाग की बात कोनी होंदी। ओ न्यू कह्या करै, जब भरोसा हो ना रिश्ता के ऊपर, तो सब अपना आप धोरै आ जाया करै। अर ऊँ भी इस घर की बहू कम अर बेटी ज्यादा हो रही हूँ मैं। जब्बे तो ये कुबेर का खजाना सारा आपका हाथ लाग रहा है। या बात तो है, आजकल लक्ष्मी माँ मैं ही हो रही हूँ। हाँ देख, ऊपर तै और आ गया, इब तो यो खजाना भी मेरा हो गया, है ना? सही बात है। किसी नै काबू करणा सीखणा हो तो आप तै सीखै। के बात है, तू किसी नै काबू में करणा चाहवै है? ना ना, मैं तो किसी नै ना करणा चाहूँ, आप कर तो रही हो सारा घर का नै। देख, नई नई आई है, ये जिम्मेदारी सारी तो मेरे ऊपर छोड़ दे। बस आराम तै खा, कमा, नहा धो, सुथरी ढाल रह, हंसती मुस्कुराती, समझ गई? हाँ हाँ, खाणा पीणा तो कड़ै, नई नवेली दुल्हन तै सवेरे उठते ही रसोई का काम सौंप दिया, नौकरानी जो मिलगी। ओहो, तो मेरी देवरानी नै या शिकायत सै। तो एक काम करूँ हूँ, ऑफिस में फोन करके कह दूँ, अक सर जी, मेरै छोटी सी प्यारी सी देवरानी आई सै, और मन्नै 10 एक दिन की छुट्टी दे दो, और मैं सारा दिन फिर तेरे गैल बिताऊंगी। के फायदा, 10 दिन काम कर दोगी आप तो, बाद में तो मन्नै ही करणा है। बावली सै यार, मैं लेट होण लाग रही हूँ। हाँ, के कहवै थे? के कहूँ था, ले इब हो गया जिम्मेवारियां तै मुक्त। हाँ, इब सही हो गया। कहवै तो दो चार दिन हरदा हांड आवां। हांडता हाँ, इब नई नई आई सै। अरे अवनीता ड्यूटी पे चली जा सै, कदे बहू न्यू कह दे, मेरा आंदी सारा काम मेरे गेर दिया सासू नै। आप सै लुगाइयां हांडै सैं आजकल, या भी बात ठीक कोनी। या बात भी सही कहे है। हाँ। नया नया बालक सै, थोड़ा टाइम तो लगेगा। टाइम लगेगा, फिर वो कोई आके तेरा के कान भरेगी। बस अब सा घर उजड़ जा, माड़ी बार लगेगी। पर एक बात तो सर, हाँ। काम सुथरा हो गया नहीं? सुथरा तो भाई बात सै, जिम्मेवारी तो हम सुथरी घर की निभाओ सो। बहू सुथरी टोह के ल्याया कि नहीं छोरे खातर? जमा जोड़ी सुथरी है। और अगले घर के देखे, कितनी सेवा पाणी करी। बहुत बढ़िया, कोई कीड़ा खुड़का कोनी। हाँ। मैं तो न्यू होई थी, मन्नै बेरा कोनी, वाए बात सै, कहवै किमे अर पावै किमे। सारी तसल्ली कर ली थी मन्नै। या तो और बात किन्नू था बिचौलिया, वो के इसा इसा रिश्ता ल्यावै भाई? ना, इसा इसा तो कोनी ल्यावै। नहीं। हाँ, बढ़िया काम हो गया। इब तू भी घणे काम का कोड़ी मत भरिए। ठीक सै, हल्का फुल्का काम ही तो भी करवाती रहिए। और जिम्मेवारी इन बालकां के ऊपर छोड़ दे। इन्हें भी छोड़ दूंगी मैं तो, कह बता दी सारी बात माँ बेटी। ये बडणी है, इसने न्यू सोचते, भाण ना समझिए तो जिठानी ना समझिए, या भी तेरी माँ ए बरगी है माँ। मेरी माँ कोई बात कोनी, कोई आटे को ना कर दूंगी। सही सामने, और के चाहिए, प्यार प्रेम बण्या काम खातर तो न्यू सै, मैं एकदम कोनी छोड़ूं मैं। क्यों माड़ा माड़ा करी जाएंगे बीच में, तो एक तो भूंडी कोनी लागूं। अरे चूल्हे का टाबर ना पसीना पसाना में बालक दुखी होवे, रोटी राटी तो मैं घाल दूंगी। मन्नै बेरा तेरे तै मुंह ना छूटे। वो की बताऊं थाने, ससुरी बात है। मेरी दादी तो सुणेड़ी है, थारी माँ भी या बात कहा करती। बोली, जो चूल्हा छूट गया लुगाई का, तो न्यू सोच ले सब किमे छूट गया। मैं रोटी खा लूँ हूँ, धोरै बैठ के खा लियो। या बात तो सही। समझो ने? और ना न्यारी मिलेगी कोन्या। ना, ऐसा काम तो ना होना चाहिए। तो चूल्हा कोन छोड़ूं और काम की कोई आंट कोन मेरे। ठीक सै ना? ले, चा चू बना ले फिर। हाँ ना, ठीक सै, बना ले। फिर चा पी के गाम में हांड के आऊं थोड़ी यार। जाए। ताश आले कई दिन हो लिए। हाँ, संभाली। बाट देख सैं। ठीक सै। ठीक सै। बना सो। ए भगवान, मेरे घर परिवार में नुए खुशी बनी रही है, नुए कृपा राखिए भोलेनाथ। एक्शन। हला दियो पहले ही। चल। बेरा ना किसे बादलवाई सी हो रही सै, के आंधी आओगी ना जाने। गदमड़ा दिन हो रहे हैं। अम्मा। हाँ बेटा। के करो हो? हाँ, के करूँ सूं, बैठ गई थी उरे। ऊपर चढ़ी थी, बादर आ गया था, फिर आड़े बैठ गई। रोटी खा ली थी माँ आपने? खा ली थी बेटा। अच्छा। बहुआं, दो दो बहू हो रही यार, रोटियां की रूंगी मैं। ए माँ, मैंने देखा कोनी ना आज। अच्छा। अब बेरा ना खाई होगी कि ना खाई। बहुत सोच रखा तो ही है। माँ। हाँ बेटा। मन्ने आप तै किमे बात करनी थी। बोल बेटा, के बात करनी थी? शर्म किस बात की? बात शर्म की कोनी माँ। तो? बात तो आपकी इज्जत की है। इज्जत की सै? माँ, आपने कोनी लागता कि आपने सारी जिम्मेदारी मनीता दी ते दे के गलती कर रखी हो? ए बावली बेटी, क्यां तै कर रखी गलती? अच्छा, अपने चंगा भला संभाला है, अच्छी तेरे जेठ की जगह नौकरी लग रही है, हैं? लेना देना, हमने क्या है कि तो भड़क कोनी अभी। माँ। हाँ? घर संभालन तक ठीक सै, पर तिजोरी की चाबी देनी, या कौन सी सही बात सै? अच्छी बावली बेटी है तू तो। तिजोरी की चाबी वा ले रही हो, चाहे मैं ले रही हो, चाहे तू ले रही हो, साथ आप ही घर में, वा के कोई पराई है बेटा? फिर भी माँ, वा एक विधवा सै और उस पे इतना विश्वास करना सही रहेगा? बेटी, तन्ने आज तो यह बात कह दी है, और बावड़ के ने यह बात ना कह दी है, विधवा है, वा मेरे बेटे की जगह है, मैं समझू हूँ विधवा है, और उसने गलत कर रखा मैं भी चाबी दे के, फिर तेरे मुंह ते यह बात सोवे कोनी बेटा। मैं उसने खूब कही थी, बा तेरा गोदी आंगली कोनी बेटा, और तू तेरे बाप के चली जा। न्यू बोली माँ, ये उरे ब्याही आई थी और उरे रहूंगी, मैं जा कोनी। आए, आज उसने मैं दगा दे दूं बेटी? माँ। हैं? ये बात नहीं होनी चाहिए ना। माँ, मेरे कहने का वो मतलब कोनी था। तो? मैं तो मजाक करूँ थी, और मैं तो आपने देखे थी, आपने दी पे कितना भरोसा है। हे बावली बेटी, देख लिया, हैं? हाँ। फिर, अर तन्ने वा बेटी वर्गी समझे है, कदे मन में हो तेरे, बार बार न्यू कहेगी, के ल्याऊंगा? मैं न्यू कहूंगी, माँ, या आपे कह दे ना, जिद ल्या दिए बेटा। सही कहो माँ। हाँ, और दवाने जोड़ोगे तो थारे काम आओगे, और हम के छाती पे धर के ले जावांगे? कोन ले जावां? ना माँ। बस तो दोनों भाण मिल के रहा करो, अपने न्यू दूसरे का न्यू भेदभाव नहीं दिखावे। मैं या बड्डी है या चौधर करे है, मैं चौधर कोन करदी, और आपां तो भड़क और कोन क्या है की। और सासू अपने रोट खावां और मस्त रहां, हैं? सही। कोई चाय ल्याणी है, चीनी ल्याणी है, दूध के, खल के, बिंदोला के, अपन क्या है की भड़क कोनी। तेरे ससुरा कोन करदा ये ढाल की बात, ठीक सै ना? ठीक सै माँ, चाय बना ला दे। चा तो रहने दे, रोटियां का टाइम हो जाएगा, बस इब तो कोनी सारा दिन। रोटी इब्बे तो खाई थी माँ। आए, न्यू है, मेरे रोटियां टाइम तन्ने बेरा सै ने, सारे दिन रह सै, क्यों एकदम तो भावै कोनी मन्ने। पर ऊपर तो दवाई ले आप। या तो कहूँ सूं, के करूँ? ठीक सै तो माँ। तेरे मन में कुकर आई न्यू परखण की? ए माँ, किम्मे ना, ठाली बैठी थी, वो कह्या करे ना, हाँ। ठाली दिमाग शैतान का घर हो है। तो सोची माँ गेली मजाक कर लियो। ना, ऐसा ना सोचा कर बेटा, ठीक है ना? ठीक सै माँ। हाँ, और कदे न्यू हो ना, तेरे माँ का जाए या बात ना कह दिए। मेरी जेठानी ने चौधर दे रखी, मेरी सासू ने, मन्ने कोन दे रखी। ठीक ना सै ना? माँ, अब तन्ने जो जरूरत हो ना बेटा, वो मन्ने कह दी, वो तन्ने नहीं मिले ना, फिर मैं मान जाएगी। ठीक सै माँ, बिल्कुल टेंशन ना लो, ऐसा कुछ भी ना होगा। कर लो आप आराम। ठीक सै। बालक सै, ज्ञान तो कोनी है, न्यू सोचे जाणे तन्ने कोन दे रखी चाबी, न्यू कोन मेरा बावली। न्यू बेटी राखणी, विधवा बहू घर में राखणी, हंसी खेल कोनी। मेरे दिल ने बूझ के देख तू, जिनके गाभरू बेटे चले जाए, बहू छाती पे बैठी रह सै। इसी भगवान क्या न करे किसे जेती। या तो बहू संपत्ति है जो मेरे रह रही है। बाबू, आपकी कॉफी। ले। के बात, किमे काम था बेटा? हाँ बाबू, बात करनी थी मन्ने। बोल। वा मैं नू कहवे थी, अक मनीता दीदी का उरे रहना अजीब कोनी लागता आपने? अजीब के लागे था? ई घर की बड्डी बहू सै बेटा, वा तो आड़े रहेगी। बाबू, भाई साहब ने मरे कई साल हो लिए, अर वो अपना जीवन किस तरियां काटेगी? इस तै बढ़िया आप उसने उसके घरां क्यों ना भेज दो? तू के सोचे बेटा, हमने उससे बात ना करी, पर अगली कती नाटगी। न्यू बोली, घर में आई सूं, तो आड़े तै अर्थी जागी मेरी। बाबू, ये सब तो कहण की बात सै। अगर जै इसा ही कुछ होता, तो वो बाहर रंगरलियां ना करती डोलती। जुबान संभाल के बात करिए बहू, सोचे भी है के कहण लाग रही है। बाबू, मैं ना कह रही, गांव समाज के कह रहे हैं। किस किस का मुंह बंद करोगे आप? और मैं तो जो सुणू हूँ, वो ही आप तै बताऊँ हूँ। बाकी मन्ने के बेरा कि वो बाहर किसके साथ जावे है, किसके गैल होटल पर रोटी खावे है, के करे है, के ना करे। वा नौकरी लाग रही सै, अर ये छोटी मोटी बात तो चालती रहा करे। अर रही गाम समाज की बात, गाम समाज तो नू कहा करे कि भाई बहू ने नौकरी ना करनी चाहिए, पर करण लाग रही सै, घर ने संभाल रही है बेटा। तो बाबू, नौकरी करण की उसने के जरूरत है? उसका देवर भी है घर में, अगर वा चाहवे तो उसकी जगह नौकरी आपका बेटा भी कर सके है। हाँ, कर सके बेटा, हमने ही बेरा है। पर जिस टाइम या बहू नौकरी लागी, उस टाइम रोहित छोटा सा था। और बेटा, इन बातां की कहन ध्यान देने की कोई जरूरत कोना सै। हम बैठे हैं ना, हमने बेरा है के अच्छा है, के बुरा सै। हाँ बाबू, वो भी लोग तो दूसरा के घर में खुशी देख जलते ही रहे हैं। जा काम कर ले। ठीक सै बाबू। यो प्लान भी फेल हो गया। माँ ते बात करके देख ली, कोई फायदा कोनी। बाबू ते भी बात कर ली, बाबू तो सुणन नै तैयार कोना। इब के करूं मैं? किमे ना किमे तो करना पड़ेगा। अभी हुकम का इक्का तो बच ही रहा है मेरे धोरे, उसने किस तरह भूल गई मैं? जिठानी जी, क्यों मजबूर करया करो आप मन्ने? वो कह्या करे ना, जब सीधी आंगली तै घी ना निकले, तो आंगली टेढ़ी करनी पड़े है। और देखो, मैं ये सब करना तो कोनी चाहती, पर आप मजबूर करण लाग रही हो मन्ने। वो भी, अगर आप चुपचाप रोटी खा के इस घर में पड़े रहते, नौकरानी की ज्यों काम करते रहते, तो मन्ने कोई प्रॉब्लम ना थी। पर आपने ये के करण पे मजबूर कर दी मैं, जिठानी जी। चलो, बाजी लगाते हैं, देखते हैं किसकी जीत होती है। इब तो लड़ाई आर पार की है। अरे राज, मैं कहूँ तू आफत में फंस जाएगो। भाई, कुंवारो है ना तो कुंवारो ही ठीक सै। ब्याह पाछे नू उसका पल्लू पकड़ के गैल रहना पड़ेगा, ना मानी तो मर गयो और मान ली तो मर गयो। वा अलग बात सै, देख तेरा चाल चढ़ रहे, तू काढ ले तेरी मन की। रोहित। मैं एक बार करूँ बाद में। संदीप, आजा भाई। के ज्ञान सै? ज्ञान तो ठीक है, बाकी चाल रहा है घर में थोड़ा अनबन तो सबके होंदी रहे। क्यां की अनबन होगी? अरे वा जो तेरे बालक सै ना, हाँ। वे छोटी छोटी बातां ले झगड़ा करी जा, वो आंधी टूम टाम ले ली होंगी। टूम भी ले ली? हाँ, माँ ने ले ली, वे भाभी ती दुआ दी, भाभी रेख देख रखा ना घर की। या तो गलत बात सै भाई, टूम ले ली तो, टूम तो उसके घाली है तो वा पहरेगी। अरे भाई संदीप, तू समझा कोनी बातां ने। मेरा कहने का मतलब यो है, शुरू की जो लेन देन है ना घर की, वा भाभी करदी आई है। फिर वा तो लेन देन करया करदी, थम के करोगे? तो भाई हम क्यां की चिंता करां थे, जो चीज मांगां भाभी धोरे वा मिल जाए टेम पे। अरे बावला भाई, इब सारी उम्र थम उसका आगे हाथ फैलाओगे के? किमे समझो, उसका भी जी है, टूम पहनना उसका भी जी करता होगा। हाँ तो कड़े रिश्तेदारी में जाजी मिलन तो लाग रही है टूम में। अरे बावला भाई, मांग के चीज ले, आपकी चीज और दूसरा मांग मांग लेनी पड़े, दिमाग में किमे सैक कोनी तेरे। अच्छा, तो शुरू का रोला, जिद कर रही है के वा? तो यार जिद साची करे है, ओढ़न पहन का चा किसने कोनी होंदा। मेरे तो समझ में कोनी आवे थी, मन्ने के बेरा था, मैं तो कोई और बात होगी। भली और बात, और बात हो ना, और तो और भाई ऑफिस में जा ना, सही बूझे तो उनका मैनेजर है ना, वो भी महक रखा उसने जमा, वो भी उसे के कहे में चल रहा है। भाभी ने? हाँ। बावला, उसकी नजर इसी है, जे एक बार देख ले माणस का पाणी बना दे वा। जद्दे तो मैं सोचूं, एक बार आंख्यां में आंख्यां घाल दी, सारी बात क्यूकर मनवा ले है? आपे मुंह में तै हाँ लिकड़ै है, कोई बात हो सीधी हाँ तेरे बड़े। फिर मैं के कहूँ तन्नै, जदे सारा घर मुट्ठी में कर राख्या उसने। या बात थी। हाँ। कोई ना, चल मैं करूंगा बात। भाभी तै तो के कहूंगा, उसते कर लूंगा, पूनम ते। वा अपने ताड़ फाड़ है, आर पार सिस्टम। भाई लुगाइयां ऐसा सिस्टम होया करै, तू भी कह दिया कर ना, तेरी माँ ने कह दे। माँ कोनी, बाबू तै बात करूंगा। हाँ तो किसे तै भी कह के बात, न्यू कह भाई दे दो इसकी टूम, जी तो उसका भी करे है यार। माँ का तो थोड़ा जो मोहन है वो बड़ली में है। भाई देख ले, इब तो थामी ने पीसा धेले खातर भी उसका आगे हाथ फैलाणा पड़ता होगा। वा शाम ताईं नहीं आ ले, इतना थामी ने रुपये मिले कोनी। अरे के करूं, गलती तो मेरे ते हो रही है। मेरा बाप ती शुरू में नाट्या था, बाबू इब ब्याह ना करवाओ, इब ना करवाओ, नौकरी लाग जाण दे। ना बेटा, टेम पर लुगाई चाहिए, उम्र हो रही है, उम्र लिकड़ती जा है, पाछे कोई ब्याह कोन का, ये झमेले। वा तो कोई बात कोनी, तेरे बाबू ने अपना फर्ज तार दिया, फिर तैं भी तो संभल किमे। करना पड़ेगा इब तो इलाज। ये मैं हूँ म्हारा घर में मौज ले रहा हूँ, सारा करना धरना मेरा हाथ में है। भड़क भी तो होंदी होगी तेरे। भड़क के होती, आज खावां मौज करां। ठीक सै, फिर चाय बनवा दूं? ना, ये चाय का देख, ये बात नहीं चाले भई संदीप, इतना दिनां में चाय भी कोन पियो। मेरे दो तीन और यार दोस्त सैं, हमने किते पार्टी में जाना है। अरे मन्ने बूझो भी कोन रे। तो तैं घर तै बाहर तो लिकड़न कोन दे। या बात भी ठीक है। मन्ने तो कदे भूल चूक में पी भी ली ने, तो 20-30 नींबू खा के आने पड़े घर। अरे पीनी ए के जरूरी हो, और किमी खा आवा, बाजार में घूम आवा यार। पीसा धेला होगा, उसमें तो घूम आवा, तक कड़त घूम के आओगा। ठीक सै भाई। ठीक सै, चालूं मैं तो। किमे खुआण पियाण जोगा तो सै कोनी, ऊपर तै ताने और मारे। भाई, इसकी भी के गलती है, के करां, कुत्ता बरगी जिंदगी हो रही है, न्यू हाथ फैलाने पड़े हैं। भगवान जुल्म करण लाग रहे हैं। भाभी, अब फोन धर दे ना। अरे डट जा, काम करूंगी मैं। पाछे कर लिए काम, ऑफिस में सब दिन लागे ना रहे। भाई, काम जरूरी हुआ सै, और काम न्यू कह्या करें, काम ही पूजा है, और काम है तो कर्म है, बता। भाभी, यो न्यू कोनी हो आड़े ते, इतना तो मन्ने भी बेरा है। डट जा, तन्ने बेरा सै, क्यूकर होगा? मैं न्यू कहूं था, थोड़ा मोड़ा मन्ने भी चलाना सिखा दो ना, किते 10-12 हजार की नौकरी थै जाएगी। तू और 10-12 हजार की नौकरी कर लेगा? तो के करूं, मजबूरी में करना पड़ेगा। उसकी गाल सुणन ते तो अच्छा बाहरणा लिकड़ जाऊंगा, वो चैन पावे। तन्ने बेरा है बेटा, तू महीना में खर्चा कितना करे है? 10-12 हजार तो बहुत छोटी ही चीज है तेरी खातर। तो भाभी, खर्चा तो लिकड़ा है खुद का। तेरा खुद का भी ना लिकड़दा, समझ गया? ना तो सही सै। या बात भी सही है, नौकरी करना चाहो है तो एक काम कर, मेरे ऑफिस में झाड़ू पोछा आला भाज गया, तो उसकी जगह काम कर ले। 15 हजार रुपये दिवा दूंगी, देख ले तू। मैं तो इसकी गाल सुन लूंगा भाभी। हाय बेबे, कति शर्म कोन्या तेरे? मतलब माणस ने सोणा भी होवे है, और जे तन्ने ही सोणा है तो तू सो जा, मैं तो बाहर चली जाऊंगी। आधा घंटा पड़्या है इब्बे। किस चीज का? टाइम कोनी होया सोण का, तो बैठे हाँ काम की बात करण लाग रहे हैं। मतलब अब आदमी सोवे भी टाइम ते ही? मशीन हूँ के आदमी हूँ मैं? तो पूरे दिन घर का काम करो, सवेरे 5 बजे उठ के काम कर लागू हूँ, या तो चली जाए मुंह ठा के ऑफिस में। फिर तो स्याणी तेरे मन की मन में रहगी, भाभी तो आज आड़े सोगी। हाँ, तन्ने सोना है तो वा कौन पड़ी, सो जी। जब तन्ने तेरी भाभी सुहानी थी तो मेरी गैल प्रथा करण की क्या जरूरत थी? दिमाग खराब हो रहा है तेरा, के बोलण लाग रही तू? सही बोलूं हूँ, सारा बेरा मन्ने, मत मुंह खुलवा मेरा। शर्म कर ले थोड़ी मोड़ी। घणी शर्म कर राखी है मन्ने, बेरा मन्ने क्यां तै बोलण लाग रहा है। पीसे देवे है, तलवे चाटेगा तू तो इसके, पालतू कुत्ता बना रख्या है तन्ने। रुक जा, तू न्यू बता, कहण के लाग रही है, के बोलण लाग रही है तू? और तू प्यार तै कह दे रहे, अक भाई मन्ने नींद आवे, मैं उठ जाती। यो बात मन्ने कहण की जरूरत पड़ेगी भी? तन्ने शर्म आवे कि ना आवे, तू किसके बेड पे बैठी है? तो फिर क्या हो गया, बैठ कोन जा? पूनम, यो बालकां बराबर है, और तू भी मेरे बालकां ही जिसी। बस, बस, रहण दे, मेरे आगे दिखावा कराने की जरूरत कोन्या। दिखे है मन्ने किसा बालक है, किस तरह बैठे हो थम, और मेरे लेके इसने गोडा में सुआ। मैं न्यू कहूं घणी हो ली बे। घणी थारी हो ली है, और बर्दाश्त ना होगी मेरे ते। तो रुकोगे ही बे, जाऊं ना मैं उठ के। रोहित, ठीक है, झगड़ा ना करे। हाँ, ठीक है। झगड़ा करवाण तो खुद लाग रही है, न्यू कहवे झगड़ा मत करो। कोई ना। सारे फसाद की जड़ तो यो है। मेरे तै गलती होगी। तो इसी गलती आगे तै करिए मत ना। हाँ, कोई बात नहीं बेबे, छो मना। भाभी, या तो न्यू ही भौंकी जा, चिंता ना करिए, आदत हो रही इसकी तो। आदत हो रही है मेरी? न्यू बताओ, यो अच्छी लागे हेठ बैठती? क्या हो गया फिर? खागी क्या मन्ने? खाण में कसर भी के छोड़ रखी है? खाण लाग रही। सो जा तैं आराम तै। न्यू बताओ, थारी खुद की कोई सेल्फ रिस्पेक्ट सै कोना? के कर दिया मन्ने? अरे पालतू कुत्ता बना रखा है, और इसतै बत्ती क्या करेगा? क्या कुत्ता बना लिया? रुपये मांग लिए तो कुत्ता बना लिया? तो रुपये कमा ना, ले सब किमे अपणे हाथ में। कमा लूंगा, कमाण मानूंगा जी, ठीक सै। तैं ना सिखा मन्ने। भाभी सै, नाता देख ले थोड़ा मोड़ा, के बोल रहा है तू? जब तेरे में थोड़ा बहुत अक्कल होती ना, तो मन्ने सिखाने की जरूरत ही ना पड़ती। क्यों आई थी फिर? तेरे घर रहंदी। करम फूट गए मेरे, मती मारी गई थी, सोचा तो किमे और ही था, पर मन्ने के बेरा नू निकलेगा। मैं तो नू सोचे थी, विधवा लुगाई है, दो टूक खा लेगी, घर का काम कर लेगी, पड़ी रहेगी एक कोने में। पर मन्ने के बेरा था, सारी चौधरी इसे का हाथ में है, नौकर तो हमने बन कर रहना पड़ेगा। तन्ने तो नू भी चाही थी, यो पूरा कुणबा मेरी मुट्ठी में हो जा, पर होया तो कोनी। होवे क्यां तै गा, या बैठी सर पे नागण, सब किमे बस में तो इन्ने कर रख्या है, बेरा के घोल के प्या रख्या है तेरे तै। मैं नू कहूँ इसी किमे बात कोनी, चुप चाली रह जा, नी तेरा। मैं नू कहूँ बात इसी है, तू समझ, आंखें खोल ले, एक बार देख ले। देख रख्या है, मेरी जिंदगी झंड कर दी तन्ने। मन्ने झंड कर दी? और मेरी गैल के होण लग रहे है? क्यों है? के चीज कोनी मिला तन्ने? नू बता दे ने। सब किमे एक एक रुपया मांग के लेना पड़े है, इसतै बत्ती और के करोगे थम? मिल तो जा ने टाइम पे। ये मिलना है? भीख है या? 10-10 रुपए भी मांग के लेऊं मैं। उन धोरै बूझ के देख, जिनके सामने रोटियां लाले पड़ जाए, ठीक सै? सब तै किमे आगे आगे मिलना रहे। किमे ना मिलता, ज्यादा भाभी की मेर लेने की जरूरत ना है, समझ गया? और तन्ने सोना है तो सो, ना जा भाभी के पास अपने। मर जा। जा। अनीता। हाँ बाबू। बेटा, वो जमीन के मुआवजे के पैसे आए थे, इनने काल अपने खाते में दिए। अच्छा, आ लिए? हाँ। मैं भी सोचूं थी बाबू, मैं इतनी आए क्यों कोनी? सब ने मिल लिए थे, अपने अपने रह गए थे। ये सरकारी काम सै, तन्ने बेरा सै, के भरोसा कितने दिन में आवे। ये तो फोन आ गया मेरे धोरै, अक जी पेमेंट आ ली सै। फिर पूरे हैं ना बाबू, गिने तो थे ना? ए गिण के आया सूं, अर मैं एकला थोड़ी था, मेरे गैल राजेश भी था। चल ठीक है बाबू, मैं टेक दूँ हूँ और सवेरे जाके जमा करवा आऊंगी। ठीक सै बेटा। और घर में तो इतने रुपये रखने ठीक भी तो कोनी। आजकल जमाना खराब चल रहा सै। और मेरे घर में कदे मैं खेत में चले जाऊँ हूँ, तू अपना ड्यूटी पे चली जा सै। ना, ठीक है बाबू। ठीक सै। फिर मैं चाय बनवा दूँ। बनवा दे। ठीक है बाबू। आड़े तो पैंडा छोड़ दे, क्यों गैल हो रही आदों की? जी लेण दे जिंदगी। स्याणा, मैं आप तै माफी मांगण आई हूँ, मेरे तै आपकी इसी हालत देखी कोनी जावे। तड़कै आदमी मार के नू कह दी, गलती होगी स्याणा। किसी बात करो हो, मैं आपका भला खातर ही कहती होंगी। देख स्याणी, मैं बताऊं बात तन्ने, बड्डा परिवार है, परिवार संभालना हर किसी का हाथ में कोनी होवे। स्याणा, सब किमे समझ में आ गया ना मेरे, जब मैं तो माफी मांगण आई हूँ मैं, मन्ने भी मेरी गलती का एहसास होया है। देख, माफी मांगणी है ना तो मेरे तै ना मांगे, मैं माफ करनिया कोई कोनी। तन्ने भाभी ती खरी खोटी सुणाई, भाभी तै ही माफी मांगणी पड़ेगी। मांग लूंगी, भाभी तै भी मांग लूंगी। उससे पहले आपने मेरे एक काम करना पड़ेगा। हाँ, बता। बताऊंगी भाभी, पहले नू बताओ, सब किमे भाभी तै सौंप रख्या है। हाँ। मान लो आप, काल ने अपने तो बालक चिलक भी होने हैं। उसका के है? किसका? भाभी का। कोई कोनी। वा ए तो कहूँ हूँ, उसका कोई कोन्या। सब किमे वो धरण लाग रही है। काल ने वो पीसे लेके भाज गई तो? स्याणी, किसी बावली बावली बात करे है, कित भाज के जागी? बूढ़ी होण ने हो रही है वा, शर्म कर ले थोड़ी मोड़ी। अर किमे यो जो धन धान इकट्ठा कर रख्या अपने धोरे छोड़ के जागी? के गारंटी है इस चीज की कि सब किमे अपना रहेगा बाद में? के बेरा लेके भी जा सके है। और एक बात बताओ, घर में जो कुछ भी चाल रहा है, उस चीज का बेरा तो आपने भी होना चाहिए। देख स्याणी, तेरे में अर उसमें यो ही फर्क सै। उसने हमारे दिल जीत राखे हैं, अर तन्ने हाय धन, हाय धन, हाय धन, कित लेके जागी इसने? वाह। अरे एक बात बता, चल तेरी मान ली, तेरी बात ऊपर कर दी, वा भाज सके है? हाँ। ब्याह भी कर सके वा दूसरा? हाँ। सब किमे अगला ने भी दे सके है। कागज बनवा रखे उसने कोई? अब इस चीज का मन्ने के बेरा। कागज बनवा रखे के वा भाज के जाएगी? यार, कोई कुछ भी कर सके है, इस चीज की आप के गारंटी ले हो? तो तेरी के गारंटी है? तेरे के धन लेके तो तू ही भाज सके है। क्यों, मैं किस तरह चली जाऊंगी? तो अगली किस तरह चली जाएगी? उसका तो लोग कोनी। मन्ने सारी बात बेरा है। मैं चाहे किमे कह लूं, पर आपने हमेशा गलत ही लागे है। गलत तो लागणी थी, तै बातें इसी करे है, मैं सोचण पे खुद मजबूर हो जाऊं। स्याणा, मन्ने किमे ना करया, पर मेरा जी दुखी होवे है जब आप एक एक रुपया खातर भाभी धोरै हाथ पसारो हो। मेरे पे कोनी देख्या जावे। या बात तो तू ठीक कह है, संदीप भी न्यू ही कह था। और दिन आया था, बतावै था, न्यू बोल्या, इस घर में सारी मेरी चालै है, मेरा घर है, मेरे धोरै बिना बूझे कोई किमे कोनी करे, तेरे कुत्ता बरगी इज्जत सै। फिर मैं बोल्या कोनी, वो ठीक सै, के और पड़ोसी है, घर पड़वाण आंदा हो। किमे गलत ना कहवे वो, सही कहवे है, पर आप बेरा ना इस चीज ने कब समझोगे? जब आपके ठोकर लागेगी ना, जब समझोगे। और मैं तो न्यू कहूँ हूँ, उस चीज का वेट ही क्यों करना कि अपनी गैल कुछ गलत हो और आप ही जब संभले, इसते पहले ही संभल जाओ आप। देखो, आपने मेरी किसी बात पे विश्वास कोना, मैं आप ते एक बात कहूँ हूँ, आप वो कर दो। उसके बाद अगर जे मैं गलत प्रूफ होगी, तो आप जिस तरह कहोगे, मैं उसी ढाल करूंगी। ना कदे भाभी पे आपकी पे शक करूंगी, ना आप ते कुछ कहूंगी, ना घर का ते कुछ कहूंगी। बता। आज बाबू ने भाभी ते बहुत घणे पैसे दिए हैं, आप बस मेरे ते 50,000 रुपये ला के दिखा दो। काम है अपना कोई? मन्ने किमे काम कोना, चाहे बाद में आप उल्टे दे दियो, बस मन्ने न्यू देखना है कि आपकी भाभी आपने पैसे देवे है कि ना देवे। यो तो मेरा चुटकिया खेल है, भाभी कदे नाटे कोई चीज ने। मैं है ना, मुंह ते पहली कोई चीज काढूं, उससे पहले अगली समझ जाए इसने के चाहिए है। यही तो आपका बहम है और यही तो दूर करना है। तू आड़े बैठी रह, मैं यो गया अर यो आया 50,000 रुपये लेकर। ठीक सै। इब्बे तो समझेगा जब वो पीसे ते नाटेगी। भाभी, भाभी रे। हाँ रे। मैं न्यू कहूँ था भाभी। हाँ, के कहता तू? तेरी बहू ते इजाजत ले ली के भाभी धोरै जाऊँ मैं? तो वा तो न्यू ही बकदी रहे, उसकी छोड़ो ने। अच्छा। ये वाई समेट दे, क्यों दुखी हो रहे हो? हाँ भाई, कल सुणनी इतनी पड़ेगी तो काम तो करवाना पड़ेगा। ये बुढ़ापा आ गया, काम करदे अच्छे को लागो। सही बात है, बालक जवान होगे ना। मैं न्यू कहूँ था। हाँ। वो 50 एक हजार रुपये चाहिए। 50,000? क्या पूनम का थोड़ा सामान लेके देना है, वो बीमार भी चल रहा है, फिर दवाई दुवाई भी दवानी। के बात, रात रात में बीमार होगी के? ना, इसी कोई बात कोनी, समझो भाभी, थोड़े टेस्ट टेस्ट करवाने हैं। किस चीज के? न्यू तो बता दे, मन्ने तो ठीक ठाक लागे है वा। सारी बताऊंगे भाभी। सारी तो के बताओगा तू मन्ने? और फिर न्यू बता, 50-50 हजार टेस्ट में लाग्या करेंगे। मेरी जानकार है एक, ठीक है, डॉक्टरनी, उसके मैं अपना आप ले जाऊंगी और तन्ने भी ले चलूंगी। भाभी, मन्ने रुपये चाहिए हैं, मैं आप ले जाऊंगा, मैंने डॉक्टर से बात कर रखी है। तू रुपया का के करेगा? तन्ने सारी चीज मिलण लाग रही है और बेफालतू के खर्चे नहीं करया करें। ये जो पैसे आए हैं, इनका मन्ने थोड़ा सा काम है। कौन से पैसे आ गए? अरे, आए हैं थोड़े से, वो जमीन थी अपनी एक, तो उसके रुपये हैं। मैं न्यू कहूँ था, चल छोड़ो पूनम वाली बात ने तो। मैंने एक जगह नौकरी की बात करी है, सरकारी है, कृषि विभाग में। अच्छा। तो वे न्यू बोले पहले 1-1.5 लाख रुपए भरने पड़ेंगे, तो भर द्यां? रिश्वत देखी ना, और फिर लागेगा, क्यों भरांगे भाई? नौकरी तो नौकरी हो ना भाभी, ध्यान दे, चाहे रुपये दे के था वो। अच्छा, यही तो दिक्कत है ना। और कोई न्यू सोचे है रुपये भर के लाग जावां, और जो मेहनत करे है वो बालक फिर रह जा है। तो एक बात बता ना भाभी, आज की सरकार में रह के रहा फिर, सब न्यू ही तो लागे रिश्वत देके। सै कोई जो बिना रिश्वत लागदा हो? तो सारे तो गोबर खावेंगे, तन्ने गैल खाना जरूरी है के? और तू न्यू बता, जो गरीबां के बालक है, जिसके धोरै लेण देण नै 1 रुपया कोनी, वो न्यू के न्यू रह जा है, सिर्फ इन पैसे आले के कारण है, ठीक है? और यो काम मैं कोनी करण दूं तन्ने। और तन्ने नौकरी की जरूरत के है? तो भाभी, बाप धोरै रुपये मांगे, आप तो न्यू बोले मैं ले जाके, तो मन्ने भी तो थोड़ी मोड़ी जरूरत रहे ना करण नै। सारी चीज बताया थोड़ी करया करे। इब तेरे के दोस्तां में बैठूं, पार्टी करण लाग जाऊं, गोज में 5 रुपये कोनी पाऊं, के मुँह रह जाएगा? तन्ने करवाऊं पार्टी, हैं? करवाऊं के पार्टी? चुपचाप अपना घर के टिक्कड़ खा लिया कर, लासी पिया कर, दूध पिया कर, बनाना शेक बनवा ले, और किमे खा ले। भाभी, कुछ चीज इसी हो जाए, कुछ काम इसी हो जाए, जो रुपया ते चाल्या करे, तै कोनी समझे? हाँ, मैं क्यां ना समझूं थी भाई, बड्डा हो गया, ब्याह दिया, थ्या दिया, लाल दुपट्टा आली आगी। तो मेन दिक्कत तो या है ना, लाल दुपट्टे आली आगी, उसके भी तो खर्चे ठाणे पड़े हैं। वो बेरो के कह है, बेइज्जती कर दे है, छोटा ही चीज खातर भाभी कन जागा, न्यू करेगा, के कहूं मैं? कि मैं 5-6 हजार, 2-3 हजार चाल, घणे भी कोनी, 500-700 तो गोज में रहने चाहिए। वह बालक है, उसने कोनी बेरा, तो उसने समझा तो तू उसका है। किसे देखी होगी आपने, समझाने वाली समझाएगी वा। कोई बात कोनी, मैं समझा दूंगी, तेरे तै ना समझेगी तो। और 50-50 हजार रुपये न्यू कोनी, टोक सी सांभर लाग गया है थमने तो। कमाओगे जब बेरा पाटा है थमने। हाँ, तो कमाण तो दे कोनी, मैं तो कहूँ नौकरी लगवा दे, फिर आपकी मर्जी चल। हाँ, तो पैसे दे के नौकरी लाग गया तो के लाग गया? वो चीज मैं कोनी करदी। अगर जब तक नौकरी लागना है तो अपना मेहनत कर, मेहनत कर, दम के ऊपर लाग, समझ गया? भाभी, नू बता, जो मेहनत करे उन्हें मिल जाए नौकरी? चल, मैं तो ब्याह पाछे पढ़ाई छोड़ गया था। मोहित ने देख ले, दिन रात कापियां पड़या रहे, किस्मत साथ कोनी दे रही। अर किस्मत की तो बात सै, नाम है किस्मत का तो। मेन बात तो रुपये की आगी, रुपये फेंक देंदा तो आज ही नौकरी लाग लेंदा। बेटा, घणी बड़ी बड़ी बात नहीं लाग्या करण। और देख, उसकी बात तो मैं जानती कोनी, अक वो के करे अर के नहीं। जब मेहनत करेगा तो लाग भी जाओगा। पैसयां का दम के ऊपर इतना नहीं उछलया करते। और रही पैसयां की बात, जब तन्ने चाहिए है तो तू बाबू तै पूछ लिए और ना माँ तै पूछ लिए। हाँ, बाबू धोरै जाऊंगा, माँ धोरै जाऊंगा, बाबू मन्ने रुपये चाहिए, यो काम सै। बाबू सीधी एक बात कहेगा, भाई तेरी भाभी धोरै चल जा, उस धोरै ले जा एटीएम। कोई भी बात हो, भाई तेरी भाभी ले है जिधर तेरी भाभी का नाम। ये वो पूनम ठीक कहती, कोन दे तन्ने रुपया, कितना हैंग लगा लीजिए। ओ, तो तू उसका कहण पै आया है, आजमाण खातर आया था तू मन्ने। तो और के करूं भाभी, तंग आ लिया उसकी सुन के, तेरी सुन के। गेम में कोन समझ में आ रहा, कोसी खेल रही, कोसी नहीं। रिश्ते में कदे गेम कोन खेले जाया करे, समझ गया? और रिश्ते में जब दिमाग का इस्तेमाल होण लाग जा है, तो यूं सोच ले, वो टूटण की कगार पै आ जाओ है। यो बड़ी मुश्किल तै ढूंढ आरती लेके आई सूं मैं। ठीक सै, तो म्हारी गलती रहगी, हम समझण में गलती कर दी। टेम तै समझ जावे तो हम भी खड़्या कर ले न्यारा ढूंढ। हाँ, ये ताने मारिए पे, ये संस्कार दिए हैं। और वा भी इसी भूतनी सी हो रही है, इसका गैल गैल। नू ने मेरा दिमाग में के तै के भरण लाग रही है। पैसा, पैसा, पैसा हो गया, घम चक्कर हो गया। नू ने बेरा रुपया क्यूकर कमा जा है। रहण दे, क्यों दुखी हो रही है? कोन सा लिया? 299 का रिचार्ज करवाना पड़ेगा, अर वे भी भाभी धोरै मांगने पड़ेंगे। जब बे मैं नू सोचूं, चालता क्यों कोनी? हाँ, लिया रुपये। तन्ने के लागे? लागणा के था, कोनी दिए होंगे, मन्ने तो बेरा था। तो फिर के सोची? इब तो सारी समझ में आ गई होगी। सोचूं के था, जिंदगी झंड हो ली मेरी तो। मन्ने तो एक भाभी पै आस थी, या ही नू करगी। बेरा था मन्ने, या तो होणा ही था, आज ना तो कल। पर बढ़िया है, टाइम रहते तेरे समझ में तो आगी कम से कम। अरे सूधी छिपकली है या, जानता कोनी तू इसने। मन्ने नू कोन बेरा था, या अपणा पीछे शतरंज खेल रही है। पूरे घर के नू काबू में कर राखे, बेरा कोनी। एक बजे जागे नू आंख्यां में देखे ही देख दी आपका कहनी। बहुत मास्टरमाइंड है या। या तने बेरा है, धीरे धीरे सबके में बिकवा देगी। इब बाबू ने कौन सी जमीन बेची है, बेरा है तने? कोनी बेरा ना, किसी ने कोनी बेरा, बतावे ही कोन्या। सबके में तो भाभी तो बतावेगा तेरी तै। धीरे धीरे नू ही करते करते सबके में बिकवा देगी। अर नू बता, इतने पैसे ले ले इसने दे रहा, इसने कोई काम तो रवे कोन्या। 2 मिनट रुके। हेलो, ना भाई, कल को भी है। हाँ, ठीक है, फिर मैं कल टाइम तै आ जाऊंगा, ठीक सै? भागवान, ये तो और किसी का फोन था, ऑफिस में आने की कहता, कोई काम खातर बात करी है। काम? काम क्यों करना है जो इतने पैसे रहे? तो कौन दे आप इन पैसे? पैसे मांग के देख लिए। क्यों कोनी देवे? मन्ने बेरा है, मन्ने नू भी कह दी थी भाभी तै, भाभी घणे कोनी, 500-700 तो गोज में रहने चाहिए। बस 500-700 रुपये लायक ही बच रहा है के तू? जब बे तो मैं कहवे थी, 10-10 रुपये खातर भीख मांगनी पड़े है, पालतू कुत्ता जो बना रख्या है। तो इब के करना है, तै बता दे, मेरा तो दिमाग ने भी काम करना बंद कर दिया। साची बताऊं ना तो इब नू हो रही है, सो जा, तड़की उठ ले, रोटी खाई, फिर सो जा। सोएगा, आज घर ने सोवे है, काल घर ते बाहर ने भी सोना पड़ेगा, और हो सके रोड पे भी सोना पड़ जा। देख स्याणा, बहुत हो ली है तेरी गैल, मैं अपनी जिंदगी खराब ना करूं। साफ सीधी बात है, मन्ने तलाक चाहिए। पागल वागल है के? के कहे तू तलाक दे जाएगी? इस घर में सै कौन मेरा तेरे अलावा? तै सही मेरे खातर के में सै वा। ठीक सै तो फिर, जब तलाक ना लेना तो फिर मेरी भी एक शर्त सै। तेरी बात माननी पड़ेगी, बता के माननी? आज के बाद मैं जो कहूंगी, सारी बात माननी है तने। हाँ तो बता तो दे किमे। बता रखी है, सवेरे होते माँ बाबू से बात कर लिए, अपना हक मांग लिए। इब तो है ना स्याणी, इसे काम हो रहे हैं, तै न्यू कही ना मैं मरण जाऊं, तो साथी मर भी सकूं मैं तेरे, क्यों घर का पै तो मेरा जमा विश्वास उठ लिया। बाबू धोरै जाओ, उसने न एक बाप का के होया करै बेरा है, बेटा के मन में के चाल रहा है, के नहीं चाल रहा है, दो घड़ी बैठ के बात करे, टेम कोनी। किमे काम खातर टोक ले, तेरी भाभी धोरै जा, माँ धोरै जा, बेटा तेरी भाभी धोरै जा। अरे माँ तो इसी है, उस दिन तै वो मन्नै एक बार किमे कह दी थी, उस दिन तै गांव जाके बैठी है, मुंह सुजा के, बेरा कोनी, आज आ ली हो तो बेरा कोनी, आ ली के? आ ली, कित जावे थी। और अब बेफालतू की भड़क ना पाड़ो, इब सो जाओ और सवेरे बात कर लियो। तारे पतले पतले बेरा ना किसे सैं। जान। माँ। हाँ बेटा। मेरी बात सुन ले, मन्ने तिजोरी की चाबी चाहिए। बावली होगी तू? बावली ना हुई। और? बावली या कोनी हो रही माँ, बावले तो हम बना रहे हो हम दोनों ने। अरे, के कहना चाहवै तू? थोड़ी मोड़ी शर्म सै कोनी? कान पे मारूंगी, मुंह संभाल के बात करिए, कुण सूं मैं? के गलत कहा है माँ? नू बताओ, जो किमे लेणा हो तिजोरी मां से, वो सुबेरे दीदी दे के जाओगी और बाद में रात होण में उसका वेट करते रहो। अच्छा। हमने अधिकार है बेरा माँ, उधर बूझ बूझ के लेवांगे सारी चीजें। अरे बेटा, के कोनी मिलता तमने? अरे पीसे की जगह पीसा मिलण लाग रहा, खाण की जगह तमने सारी चीज मिलण लाग रही। तैयारी चाहिए तने महीना आले दिन। मानू माँ, सारी चीज मिले है। पड़ता उसमें। लेकिन न्यू रे काढ काढ, और कै दिन मांगेंगे नू? नीची आवाज में, कान पे मारूंगी, बेरा कोनी। नू बता, जब चाबी मेरे ते दे दोगे, तो क्या दिक्कत हो जाएगी आपके? अच्छा। मैं भी तो इस घर की बहू हूँगी। हाँ से। तो फिर? और बता, के कहना चाहो? अगली आई थी, पहले दिन टूम दे दी, फिर उल्टी ले ली, क्या मतलब था यो? टूम तो तेरी कमाई की रहा था। मेरी की कमाई कोनी तो उसका भी तो घाल रखी ना, बदला किया? वह कमावै सै ने, और तेरा बाप खेत में कमावै सै, और नीची आवाज में बात करिए। और रही चाबी की बात है, तू क्या होड़ करेगा उस बहू की, और के या होड़ करेगी? डट जाएगी। डटू क्यों करे? बटन देख, के बात हुई रे? न्यू कह सै, मन्ने चाबी दे दे तिजोरी की, उसने क्यों दे रखी बडोड़ी ने? तो इस ना ये बाबू। ना, तू होड़ कर ले के उसकी? वह बेटी है मेरी, न्यू सोच। तो फिर मैं क्या हूँ? पराई है बेटी सै। या पराई सै के? अरे, इतना बड्डा कद तै हो गया तू? ये घर में और बड्डे भी होंगे। और वा बेचारी किस खातर मरण लाग रही? थारे खातर मरती होगी। बेरा बाबू किसी शर्म में मरै वा। मन्ने कह, तन्ने शर्म कोनी आवे के? दे इस पे उठे बोलना। तो नू बताओ ना बाबू, टूम घाल दी, फिर उल्टा लेने का क्या मतलब बना था? अरे किसने ले ली उल्टी? वो घरां धर राखी सै ने, वो ले ली बोल रहा सै यो। देख लुगाई का घर में धरी सै, और उसमें सेफ धर दी होगी, उसमें क्या दिक्कत तुमने? के भरोसा बाबू, टूम सेफ धरी सै, काल ने लेके भाग जावां। ए, चुप, जबान संभाल के बात करिए। उसके बारे में एक भी लफ्ज सुनना कोनी चाहूँ मैं। और तू क्या बोल रहा है उसकी खातिर? और क्या होड़ कर ले तू उसकी? मेरा बेटा हो, बहू कोनी। तेरे में अर उस बहू में है ना, यो ए फर्क सै। आज ती बेचारी वा बोलती सुनी सै, अर तू आंते घर सर पर ठा लिया तने। अरे दुनिया देखण लाग रही है तमाशा, कम से कम इस बात के ऊपर तो शर्मा ले तू। जिस दिन तै बेटा तू घर ना आई है ना, मैं सुनन लाग रहा हूँ, रोज किमे ना किमे बात लिकड़ के आवै सै। मैं चुप नुए रहा, आपका कोई बात कोन्या। नए नए बालक सै, पढ़े लिखे सै, समझ जाएंगे, पर ना, तू ना समझे। या तो न्यू सोचै है जाने पागल है ये, तू ही सै स्याणी। अर मैं जाणदी कोनी के तेरी हेर फेर ने। के कह तू, कदे तो न्यू कह मैं तेरा मन ल्यूं सूं, अर कदे न्यू कह मैं मजाक करूं सूं। बेटी, तू चाहवै है ना, वो मन्ने पहले दिन का बेरा है। ठीक चाहवै तो माँ, ठीक चाहवै सै। रे खमजी काट दी दुश्मन तू, बेटा कोनी मेरा तू। थारी या तो समझ में कोनी आ रही, वा सै मीठी छुरी। ठीक सै, थारे कालजा में बस रही है। हाँ, हम किमे बोल द्यां तो मतलब खातर, जोर ते बोल द्यां तो मतलब खातर, किमे ले ल्यां तो मतलब खातर। हाँ, करवा। अरे डट जा। के हो रहा है? बेटी, किम्मे कोनी हो रहा। तेरे ते ही बताने की जरूरत पड़ेगी भाभी, बे के हो रहा है? ढंग तै बात कर रे, तेरी भाभी लागे माँ बराबर सै, समझ गया? बाबू, मैं बात करूं। हाँ, के बात हुई है, मन्ने बता। सबके का बेरा भाभी तने। करे धरा तो तेरा ही है सारा। ए, डटेगी कोनी? माँ बहुत बोली ही बे, इसके बारे में मैं कोन सुनूं। अच्छा, इसके बारे में तू कोन सुन सके? बेटा, मेरी सुन ले कान खोल के बात है। उस बहू खातर मैं भी कोन सुन सकूं। मेरे दिल में बसा है तो बसा है बेटा, तू काढ भी नहीं सके। उसमें गुण ऐसा है। और या काले मुंह वाली नागण आंदी साथ है और घर बारा बाट कर दिया इसने। माँ, बहुत हो ली है, ब्याह के ल्या रहा हूँ, पूरा हक बणे है, इज्जत मान मर्यादा सात फेरे लेकर आ रहा हूँ, ठीक सै? वाह बेटा, तन्ने वचन भरे हैं, या भी सात फेरे लेके आ रही है, या भाज के कोन बड़ रही? तो या कौन सी भाज के आ रही माँ? बेटा डट जा। के डट जा? तू डट जा। और के कसर रहगी? आंधी तो मेरे भाई ने खागी। मैं खागी? उरे नै आ तू। के बोला है तू? हैं? होश में है तू? ठीक हूँ भाभी। अरे एक कम से कम न्यू देख ले, बोलण के लाग रहे हो, सिर्फ एक चाबी खातर है। थमने चौधरे चाहिए ना, तो चौधर ले ल्यो, लेकिन मेरे माँ बाप के आगे कोई इतनी फालतू आवाज, ऊंची आवाज में बोले, मेरे बर्दाश्त तै बाहर सै वा, समझ गई? तन्ने बेरा रोला सारा चौधर का, तो पहली क्यों दे दी चाबी? बस रे छोरे, बहुत होली है। क्या नाम की चौधर देगी तू तै? बाबू, घर की राड़ बुझ जा तो इसतै भली बात और के हो है? अच्छा बाबू, आधा आधा। ठीक सै? हक ना तेरा ही घर पे। और आधा समझ गया ना? जब जेठ तन्ने बेरा सै, इसने कितने बड़े बड़े त्याग कर रखे सै, किस माटी की बणी होड़ है तू? हो रहा रे, मैं बताऊं। कितने गल नू करण लाग रे। डट जा बेटी, मेरी सुन, तेरे भाई गुजरिया ने जो दौड़ था तू, अरे के बोली, मैं घर छोड़ के कोन जा, मैं देवर तै गोद लेके मेरे बेटा करके पालूंगी। बेटा, तूने बेटा समझाया, तू आज अपनी जमीन का एक एक इंच तेरे नाम करवा रखा सही मैंने। इसका त्याग भूले, इतना भूले बेटा। आज तू ये जुल्म करे सै। माँ, बस कर। छोड़ के जा भी सके थी बेटा, उस टाइम भी नौकरी से करना थी। माँ, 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 चुप कर। घर में क्या पड़ी सै? बेटी, मेरे मारे। जमीन करोड़ पाड़े ही है। कोई ना माँ, देखिए, रोहित, बुरा ना माने। बेटा मेरा भी था, ये के खागी? माँ। बात इधर के नौकरी, दूसरा ब्याह कर ले। पर इसने नू सोची, कोई बात कोना, औलाद कोना ना, रोहित ने औलाद बना के पालूंगी मैं। और तू इसके बारे में ये कहने लग रहा सै। बाबू, ठीक है, चाबी चाहिए है, चाबी मिल जाएगी। बेटी। अभी किते और रह लेंगे। तमे चाहे किम्मे भी कर लो, चाबी मैं देण कोन दूं बेटा। कोन चाहिए माँ? ना चाहिए। मैं नहीं देती। माँ, कोनी चाहिए हमने चाबी। पर बहुत बड़ी गलती हुई है दीदी, आप हो सके तो हमने माफ कर दो। ये सब की बेटा थारा ए सै। माफ कर दो। या कौन छाती पर लेके या हरकत माफी के लायक कोना। आज तो या छोटी बात हुई है, काल ना बेरा ना के बात का बवंडर बना देगा बेटा। यार, इसी औलाद की जरूरत ना सै। या किम्मे भी कह सके, जरा मैं समझो इस बात ने। तो बाबू, मैं मेरी बहू, भैया मांगा था ना। मेरी बहू को कोई दाग ना लग जाए, मेरी बहू पवित्र है। छोड़ ना तू, कर दे न्यारे, अलग पटक दे, हाँ, अपना कमाओ और खाओ भाई। ना बाबू, किधर रहांगे हमें? ना। देखो, मेरी बात सुनो, ओ नू कहा करे, जब तक अपने पैरां पर ना खड़े होगे, थामने दुनियादारी का ज्ञान कोनी होगा। और ठीक ए तो कही है थामने, थोड़ी बहुत जिम्मेदारी थारे कंधे पर आओगी, जब तो उस चीज ने समझेंगे। बाबू, आपां जो थारे बेटे ने मकान लिया था गुड़गांव में, वो नुए तो पड़ा है, उड़े रह लेंगे। ना भाभी, छोड़ दो। हमने धन माया कोन चाहिए, हमने हमारा परिवार चाहिए। वो तो मैं बकाया मांग्या था। बेटा, तड़का और लग पे खा दिया तन कोई। सीख पत्थर नहीं पाड़ दिया रे बेटा, ये चीज की बेरा है ना तने। चल बहू, हम ना रवां बाड़े। बाबू, गलती होगी बाबू। कोई बात नहीं, थम आ जियो, और हम भी आंदे जांदे रवांगे। ना माँ। माँ, 1 मिनट, आई मैं। चाबी ले आओगी। बाबू। मेरी छाती पाटी जा सै। रवांगे तो आड़े रवांगे, नहीं मैं जिंदे जी मर जा, मन्ने कोन जीना और। जी मैं बेईमान आ जा सै ना। ले। देख, मान्या कर। मन्ने ना चाहिए दीदी या। या संभालनी बेटी, ऐसे खेल कोनी। माँ। मैं भी तो इससे बड़ी हूँ, मैं भी संभाल सकूँ थी, मन्ने नु बेरा है। दाऊ रखेगी तो उठेगी, पीसा दे दी। घर की जिम्मेवारी सै। बोझ हो है सर पे, किसे किसे तै संभला करे। तन्ने तो चाबी देख ली बस। बाबू, सबकी भी समझ में आ गया मेरे। ए दीदी, हो सके तो मन्ने माफ कर दो, मन्ने किम्मे ना चाहिए, बस आप किते मत जाओ। या तो कौन का ईश्वर की है, इसने तो इस मान या जमीन। ठीक है। दीदी। रोहित है? माफ कर दिए भाभी, तू तो मेरी माँ बन गई, लेकिन मैं तेरा बेटा कोन बस। छोड़ इसे। ठीक है, एक और गलती, एक और गलती। तू ऐसा के बस है, सारी तेरी ही चल लगी। चाबी चाहिए थी, वो देण लाग रही, तो नहीं मानता। तो और मैं इब जी की के करूँ? तम तो घर छोड़ के जाण लाग रही हो ना। घर छोड़। अनीता। माँ, मन्ने परिवार चाहिए है। धन माया कोन चाहिए मन्ने। या बात तू पहला सोच ले, या काढणी थोड़ी पड़े। मन्ने के बेरा था बाबू। इसका बुरे ना कर। ठीक सै। कोई बात कोनी। गलती थारे दोनों मां तै हुई है, समझ गया? या एकली जिम्मेदार कोनी। करना का कच्चा आदमी जो होया करे ना, हमेशा तंगे पाया करे और दूसरे ने भी तंगे करेगा। आगत है। ध्यान राखिए, तेरी वजह तै जब मेरे माँ बाबू के आंख्यां में आंसू आए हैं ना, मैं छोड़ जाऊंगी तन्नै आड़े तै। ना माँ, आगे तो मैं इसी हरकत कोन करूँ। ठीक सै, ना करे तो। रो ना, रो ना, कोई बात कोनी। अट जा। कोई आगे ना करिए, चुप रह। बैठ जा। बस ठीक है, अपने रिश्ते नै संभाल के राख्या करै, पागल है। अर तू आंधी है, जब मैंने तेरे ते एक चीज कही थी, मेरी छोटी भाण है तू, फिर भी नहीं समझी। अर इनके सिवा है ही कौन? ना सासू सुसरे तो इसे वो है, धणी मरया पाछै कोई सासरे में कोनी रहण दे, पर इननै बेटी कमी महसूस कोनी होण दी कदे भी। मेरे सिर पर धणी का साया कोनी। बेटी, म्हारी खातर तन्नै सारी जिंदगी देखी तू। दीदी, मेरी मोह माया में आंधी होगी थी। रो ना बेटी। इब मेरे सारी समझ में आ गई। पुनीता, बेटा, रो ना। घर पर राज करण तै ना नाटते, पर राज बेरा क्यां तै होया करै, प्यार प्रेम तै, समझी? इसने सबके भी त्याग रखे हैं। म्हारी खातर माँ बाप अपने सकते हैं। कोई ना माँ, छोड़ दो ये सारी बात। प्यार करो बेटा। तो भाई, वीडियो तो हमने देख ली, वीडियो किसी की लगी, वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय बाबा की।